धरती पे गणेश भगवान के परिवार ऐसा परिवार बा कैसन कि पूरा परिवार के पूजा होला। जैसे में हाँ। गणेश जी के पूजा होला। गणेश जी के पिताजी बनी महादेव जी वहाँ के पूजा होला। गणेश जी के माई बड़ी पार्वती वहाँ के पूजा होला। गणेश जी के भाई बड़े कार्तिक जी वहाँ के पूजा होला। गणेश जी के मेहरारू बड़े रिद्धि सिद्धि वहाँ के पूजा होला। गणेश जी के दुगो बबुआ बड़े शुभ लोभ वहाँ के पूजा होला। गणेश जी के भौजाई बड़ी छठी माई वहाँ के भी पूजा होला। महाराज कौन भाव में लइकवा जाके कहतो है बाबा से सीटी कम करी भैया तबला में देख ली गणपति गौरी नंदन के अभिनंदन करिए देवा। लइकवा कैसे कहतो बबन भैया कैसे गणपति गौरी नंदन के अभिनंदन करिए देवा। भरल समाज में रौरा के अजब वंदन करिए देवा। धरती पे गणेश भगवान के परिवार ऐसा परिवार बा कैसन कि पूरा परिवार के पूजा होला। जैसे में हाँ। गणेश जी के पूजा होला। गणेश जी के पिताजी बनी महादेव जी वहाँ के पूजा होला। गणेश जी के माई बड़ी पार्वती वहाँ के पूजा होला। गणेश जी के भाई बड़े कार्तिक जी वहाँ के पूजा होला। गणेश जी के मेहरारू बड़ी रिद्धि सिद्धि वहाँ के पूजा होला। गणेश जी के दुगो बबुआ बड़े शुभ लोभ वहाँ के पूजा होला। गणेश जी के भौजाई बड़ी छठी माई वहाँ के भी पूजा होला। महाराज हाँ। अरे वहाँ लोग का हथियारों का पूजा होला। हाँ महाराज हम बहुत लोग पूजो ना होला ना होला उनकरा में क्वालिटी नहीं खे पूजा लायक होइलो तब न पूजाइलो तब न पूजाई। बबन भैया कहला गोपाल जी की हमने के जब सिल देख लेवे नु हाँ। तो हमने के धरती पे पर ना रहेला सच के होना और कैसे छोड़ के आ गइल तब ना खून दौड़े लगेला। ऐसे देखो ना वो दिन पूरा दिन रात भर मुकेश सिंह पटकता रह गइले चार वाला सवेरे ले राजनीति करता रह गइले लेकिन ना भेटाई। अरे हम रहता ना भेट जब क्वालिटी रही तब न शील्ड मिली। दो गीत गावला पे थोड़ी न हो जाई। विशाल गगन के गोलू राजा के अनुपमा यादव का गीत याद कर ली तो से ना होई। कथा प्रसंग सब रही तब शील्ड मिली। तब बोली में ओजन होके के चाहिए। ओजन होके के चाहिए कुछ कलकारी रह तब होके के चाहिए। सही बात बा। अने तो दुगल लहदारी याद कर लेनी है साड़ी पहन लेनी है आगे में के पुष्प में कह देनी तब आ जहिया हमरा से 20 पड़ जाए जे तो दिन से गावल बजावल बंद हो जाए। हालांकि दू गो लेडीज में लोग करते नहीं कि हमरा से गावेला आशा करबो ना करी लो अच्छा करबो ना करी सही बात खोजा तनी सो आ खोजा तनी हमने के हां
नाम बता दी। अरे निर्मला हालांकि भौजी। चैनल वाला लोग कहता था बता देता नहीं। हाँ एगो भी निर्मलवा हाँ जे जौना लग रहा है ओकर इज्जत कइल जाला सही बात ओकरा के खोजता नहीं। हाँ एगो मनीषवा अरे महाराज का अरे निर्मला भौजी के मत बोली। का हाँ है अरे वे स्टार है उनकर फिल्म आ गइल बा 5 मिनट ला। तो जनता मनी तो कैमरा में बतौला के का जरूरत बा। ना, ना। उ लोग सकारते नहीं खे हाँ। हम दिया बार के खोजता नहीं। सकारी कहाँ से हाँ। जाता लोग गावे हाँ। असील हर के आ जाता मंच जब लोग लगाता रो रोवाला से थोड़ा आज ले इच काम ना हो या जहिया ई काम हो जाओ दिन से गीत गाना ही बंद सही बात। कि ना। या ठुनुक मार्केट में शेर खानी गई है या रोएला काम ना कसे वाला काम या धांसे वाला काम होला। केहू अपने आप के स्टार ब्यास रहे केहू हाँ जी यूपी बिहार झारखंड के किनाऊ जाने से हम ना डरा नहीं। सही बात बा पूजा पाठ ठेले में कमी करेली। और कहे गो मास्टर जी समय और सूर्य के लूरे न जानी का भंजन करिए देवा। समय और सूर्य के लूरे न जानी का भंजन करिए देवता। भरल समाज में रउरा के आज बंधन करिए देवता। मनोहर जी रो जैसे सिखा सिखा के का बोलवा तनी हाँ बुझे बापन हमरा का करे के बा। हाँ महाराज बिहान से बुझी लो। आ कन्हैया बाबा के विशेष फरमाइश बा हाँ कि नचनिया अगर रेडी हो गइल बाड़ी तो जल्दी